वाहनाय महाविष्णोः दार्क्ष्याय मिततेजसे सूर्याय नमस्तुभ्यं सर्वसत्त्वेन्द्रमृत्यवे नमो नमस्ते पक्षीन्द्र स्वाध्याय वपुषे नमः यज्ञेन्द्र नमस्ते समुत्पादितकल्पका आधृता अमृतकुण्ठाय जननी दास्यमोचने सुरासुरेन्द्रदयिने नागेन्द्रभरणायते यथा धारमिदं सर्वं तथा धारायते नमः शौर्यस्य बृहत्साम रथन्तरमभिद्वयम् अक्षिणी चापि गायत्री त्रिवृत्साम शिरस्मृतम् सोमात्मा नमस्तस्मै वामदेव्याङ्गसम्पदे नमः प्राणादिवायूनाम् ईशानाय गरुत्पदे दोषान् अपनयान् खण्डान् गुणानावग सर्वतः विघ्नानि जगदर्वाणि आत्मसात् कुरु मामपि महाबल महाबाहो वैनदेय वयोधिप सन्निधत्स्वपटे तुभ्यं नमः प्रणवमूर्तये कर्मणां सिद्धिमाहूतः पुरुष्वभेगेश्वर आहूतव्यास्त्रयो लोकाः देवस्योत्सवसंसदि गरुडवाहन परशुधारन चक्रपाशधरम् सकल पशुपति हरिदहर हरिसर्पसंहरणम् अनन्तकटकं वासुकि शुक्रं दक्षकटिबन्धनं हारशुकार्कोटकं पद्मं दक्षिणकर्णस्थं वामे करणे महापद्मं शङ्खफनामनिरत्नमरीचिविराजितशेखरं वन्दितं स्कन्दवृन्दावमं कनकमयकुण्डलं कञ्चकुञ्चालनं कनचरणकिङ्गिनीकं मृगोरम्भरं शिखचरितमन्दिरम् अम्बोजितं भोजलति कारणं पिङ्गलं पिङ्गजं सेतुपति संहारत्यञ्जनत्रिभुजे जन जन जङ्कृत किङ्किनिहं हन हन